आज आपको बताने वाला हूँ कि हम फोटोशॉप 7.0 के अंदर बैकग्राउंड कलर जो है उसको चेंज कैसे करें। तो अगर आप एनी स्टूडियो टेक्निकल का नया है तो चैनल को सब्सक्राइब कर दो, बेल आइकन भी दबा दो, मेरा नया वीडियो सबसे पहले आप तक पहुँच जाए। तो सबसे पहले हमको कंप्यूटर पर ओपन करना है और यहाँ पर कोई ग्रीन कलर बैकग्राउंड का फोटो चॉइस करना है। यहाँ पर आप बैकग्राउंड मैंने बहुत वीडियो में से जो बैकग्राउंड चेंज करके होता है ग्रीन कलर, इसको हमने 7.0 में ले लिया। सबसे पहले आपको इसका इमेज साइज चेक करना है। या तो इमेज साइज ठीक नहीं, 200 के बराबर रखते हो आप, आपको जितना अच्छा लगे। आपको यहाँ आना है लेयर से, आपको डब्ल्यू का लेयर लेना है, बैकग्राउंड को ले लें। आपको मोड पे यहाँ पे आपको लेफ्ट कलर, आपको यहाँ पे चैनल सेक्शन का ऑप्शन होगा, चैनल सेक्शन रहेंगे या फिर यहाँ पे विंडोज में आपको चैनल सेक्शन का ऑप्शन मिल जाएगा। या मेरा यही है चैनल सेक्शन। ये पे जाके आपको कंट्रोल ए से ऑल सेलेक्ट करके कंट्रोल सी से कॉपी कर लेना है। आप ऑटोमेटिकली बी पे जाके कंट्रोल वी से पेस्ट कर दे तो आपका कुछ मैंने पेस्ट कर लिया। आप यहाँ पे लेफ्ट पे जाके देखो कि आपका कुछ बैकग्राउंड चेंजिंग आता है, इसको हम कंट्रोल जेड कर देते हैं और अब बी पे जाके हम कंट्रोल ऑल कंट्रोल सी से कॉपी कर लेते हैं और ए पे जाके ई से पेस्ट कर देते हैं। आप देखो कि आपका बी बैकग्राउंड फिर पे चेंज हो गया। ये दोनों ट्रिक्स को मैं हर वीडियो में बता रहा हूँ आपको। कंट्रोल जेड कर रहे, यहाँ पे आपको कंट्रोल जी से सिलेक्ट कर इमेज पे जाना है, माउस पे जाना है, यहाँ पे RGB कलर को ले लेना है, लेयर्स पे जाए, ह्यू सैचुरेशन में जाना है, मास्टर को आपको यहाँ पे इंटर में जाना है, इंटर में जाके आपको कलर यहाँ चॉइस करना है। मैंने कर दिया। सैचुरेशन को बढ़ा देते हैं, किसी कलर का हाईलाइट आए, कोई भी कलर तो यहाँ पे आप रेड आ चुके हैं, यहाँ पे ब्लू आ चुके हैं, यहाँ पे हल्का और रेड आ गया, हल्का ग्रीन और येलो में आ गया। अब यहाँ पे जैसे कलर मारते आएंगे वैसे आपका कलर चेंज हो जाएगा। हम यहाँ पे ब्लू कलर ले लेते हैं, आपको यहाँ पे जाना है, ओके कर देना है और आपको यहाँ पे क्लिक कर देना है। यहाँ से थोड़ा फोटो आपको जूम कर लेना है, फोटो को एडिटिंग में थोड़ा ब्रश का लेकिन यहाँ पे ब्लैक और या वाइट करना है, तो यहाँ पे सफाई करना है फोटो को। Close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on we'll go through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on
चेंज हो गया है। आपको यहाँ जाके अब फाइल पे जाना है, सेव कर देना है, इसको एक्सपोर्ट कर लेना है। तो कुछ भी डॉक्यूमेंट का नाम रख देते हैं, यहाँ पे आपको जाना है, ये ले लेना है। तो मैंने इसको हाई क्वालिटी नहीं लो क्वालिटी में सेव कर दिया। मिनिमाइज कर देते हैं, देखते हैं कैसे इसका सेविंग आया है। पाया नावाला घोड़े ने वो